जय जोहार संगवारी हो। आज आप मन के लिए जबरदस्त खुशखबरी लेके आहन हमन हा। जी हाँ, अब दूल्हा दुल्हन एक ही छत के नीचे सजही। हमन आ चुके हैं दूल्हे साहब और लवली लुक्स। जी हाँ संगवारी हो, आप मन एती ओती भटकत रहे हो मैचिंग के लिए, दूल्हा दुल्हन के मैचिंग के लिए, कपल मैचिंग के लिए कि कहाँ जावन, कहाँ जो है मैचिंग में कपड़ा मिलही, ऐसे करके। तो हमन आ चुके हैं, नवा शोरूम खुले हुए है पुलगांव चौक दुर्ग में। आप मन देख सकत हो मोर पीछू में, हमार पीछू में आप मन ला दिखाई देत होही। दूल्हे साहब लवली लुक्स। और पुतला मन एती ओती पूरा घूमत है, पूरा जोड़ा में आप मन ला दिखाई दी। नवा नवा एकदम वैरायटी के यहाँ सब आए हुए हैं। अंदर में का कुछ और नवा है, पूरा आप मन ला दिखाबो, बिल्कुल बने रहो हमारे ये वीडियो में। तो चलो अंदर जाथन संगवारी हो, कैसे मनीषा? हाँ, चलथन। चलो, नमस्ते भैया। नमस्कार भैया। बहुत सुनेन आपके नवा शोरूम के बारे में और आज आहन देखे बर और हमारा व्यूअर्स मन ला भी दिखाए बर आहन। धन्यवाद भैया, आपका और आपके व्यूअर्स का, सभी का स्वागत है हमारे नए शोरूम में। जी। यहाँ पर एक छत के नीचे आपको लड़के लड़कियों के लिए, दूल्हे के लिए, दुल्हन के लिए और पूरे परिवार के लिए एक ही जगह आपको सारे कपड़े उपलब्ध मिलेंगे। तो नीचे में का है, तेला अपन शुरुआत से दिखाते हो। जी, जैसे यहाँ पर आप देख सकते हैं, यहाँ पे अपने को, आपको पूरा कम रेंज से शादी, जैसे अपने यहाँ शादी वगैरह लगता है तो देने लेने वगैरह के लिए जो कपड़ा लगता है, हाँ। यहाँ पे आपको देन लेन से लगा के फैंसी वैरायटी मध्यम रेंज में पूरी आपको यहाँ पर उपलब्ध मिलेगी। अच्छा। इसके बाद अंदर आएंगे। यहाँ पर जैसे अपना जो है सिल्क, हैंडलूम, बनारसी और हर जगह के अपने देश की जो अलग अलग जहाँ जहाँ की जो स्पेशलिटी है, वो सारी चीजें आपको यहाँ पर देखने मिलेगी। अब साड़ी मन के बारे में तो एमन ज्यादा जानथे, यही बताही कैसे हवे तेला, कैसे लगत हे बता। अच्छा लगत हे। पसंद आत नहीं है का ठन? ये जैसे देख सकते हैं दीदी, ये बनारसी सिल्क पे आएगा। कलर भी एकदम नया है, कपड़ा भी एकदम सॉफ्ट आएगा, हैंडलूम बेस पे है और पूरा वीविंग का काम आएगा इस पे। अच्छा। इसमें आप देखोगे तो बहुत सारी रेंज अपने यहाँ देखने आपको मिल सकती है। बनारसी में है, सिल्क में है, सब टाइप की चीजें यहाँ पर आपको देखने मिल जाएगी। एकदम मस्त लगत ना कलर मन भी। ये तो हो गया जैसे अपना सिल्क और हैंडलूम वगैरह में। इसके बाद अपना फैंसी वैरायटी चाहिए तो वो भी पूरी रेंज अपने को मतलब सबके अलग अलग बने हुए हैं, अलग अलग। हाँ, अलग अलग सेक्शन बनाया हुआ है कि आपको जहाँ पे जैसी वैरायटी चाहिए वो सारी चीजें आपको अपने यहाँ देखने मिल सकती है। मिक्स नहीं है मतलब? नहीं, नहीं, जो अगर आप सोच के आए हैं कि मुझे यही वाली चीजें चाहिए तो वो सारी चीजें आपको हर जगह देखने मिलेगी। क्या बात है, ये बहुत कम देखे बर मिलथे भैया ऐसा शोरूम। हाँ। जी, ये वाला सेक्शन में कहाँ के हो? यहाँ पे जैसे दुल्हन के लिए, शादी ब्याह के लिए जो जैसे थोड़ा सा वर्क वगैरह वाला साड़ी चाहिए। अच्छा, वर्क वाला। हाँ, तो यहाँ पे आपको वो सारी वर्क वाली चीजें देखने मिलेगी। जैसे आप ये देख सकते हैं पूरा हैंड वर्क में, ये दुल्हन वगैरह के हिसाब से जैसे फेरे में पहनना है, शादी में पहनना है, तो उसके हिसाब से हो गया। ये सब चीजें आ जाएगी। जैसे ये आपको पार्टी वियर के हिसाब से फैंसी में, अभी डबल कलर डिजाइनर पैटर्न में अभी चल रहा है, ये सब पूरा डिजाइनर पैटर्न में आ जाएगा। एकदम नया लगत हे तो। साड़ी देखथे ते मन ललचा जाथे भैया। भैया, लेडीज लोग के काम में अगर ये देख के अगर मन ना ललचाए तो मजा नहीं आएगा फिर। हाँ, एक हाथ अलग लेके जाबो चे का हाथ। बिल्कुल, बिल्कुल भैया, आपकी अपनी दुकान है। जी। अब जैसे इसमें देखेंगे, हाँ, अब जैसे ये देख सकते हो, अभी एकदम नए कपड़े पे है, पूरा वर्क में आएगा और वजन नहीं, साड़ी में बिल्कुल भी वजन नहीं हल्का आएगा। पहने में एकदम भारी नहीं लगे। हल्का हल्का, क्या बात है। हल्का, वजन भी नहीं है और दिखने में भी एकदम खूबसूरत दिखती है पहनने में। ये आपका आएगा दीदी, ऑर्गेन्जा कपड़े पे है। हाँ, सॉफ्ट ऑर्गेन्जा पे है। जैसे कई ऑर्गेन्जा आते हैं जो कड़क वाला आता है, ये सॉफ्ट ऑर्गेन्जा पे है। ये जैसे देख सकते हो आप, ये टिश्यू कपड़े पे आएगा। सिल्क में पूरा हैंड वर्क का काम रहेगा इसमें भी। ऐसने वाला तो पहने कि नहीं एक आध? नहीं पहने। तो आज भैया कम से कम पाँच सात साड़ी आपको यहाँ दिलवाना ही पड़ेगा भाभी को। बिल्कुल, पाँच सात नहीं लेबो तो कम से कम एक आठ तो लेबो भैया। हाँ। काबर नहीं लेबो, आहन त। हाँ, तो ये आपको यहाँ पर पूरी पार्टी वियर रेंज देखने मिलेगी। हाँ। इसके बाद अपना एक सेक्शन ऊपर है जहाँ पे आपको लहंगे, crop top, gown, Indo western, ये सब की रेंज भी पूरी देखने मिलेगी। अच्छा, चलो, तो वो डाहन ला देख लेथन। वहाँ भी आपको एक बार देख लेथन, वहाँ पर संगवारी मन ला दिखा लेथन, ओकर बाद लेन देन करबो भैया। बिल्कुल, बिल्कुल, आराम से बैठ कर। चलो। यहाँ जैसे आपने देखा अपनी पूरी साड़ी की रेंज है, जी। वैसे ही आपको सब टाइप की वैरायटी भी यहाँ पर देखने मिल जाएगी। अच्छा, अरे शैलेश भाई, तहूँ आहा जी? अरे जय जोहार। नमस्ते, नमस्ते भाई। तो यहाँ ले बर आहो साड़ी जी? हाँ, तुम मन आए साड़ी ले? अरे नवा खुले त हमू मन आहन दे, अउ संगवारी मन ला भी दिखाथन। महू ला चाप डारे रहिस, कराना है करके लेके आए। अरे तो उतना मस्त दुर्ग शहर में खुले, हमारे छत्तीसगढ़ में ऐसन भव्य शोरूम मोला नहीं है, ऐसे लगथे। हाँ। तो हमू मन आहन, ते छाए हुए पूरा सोशल मीडिया में। क्या बात है, चलो लो भाई, आपो मन ह। ठीक है। चलो। आइए भैया, जैसे ये आप देख सकते हो, ये अपना पूरा लहंगा सेक्शन है। हाँ। यहाँ पे लहंगा, crop top, gown, Indo western, ये सारी चीज़ें आपको मिलेगी। मिलेगी यहाँ। जैसे यहाँ पे आप देख सकते हो, यहाँ पे हमारे बाहर पे जो रेंज आप देख रहे हैं, 1000 रुपए से लहंगा चालू हो जाता है। अरे बाप रे, मात्र 1000 रुपया। मात्र 1000 रुपये? मात्र 1000 रुपया से लेके फिर ऊपर में जैसा आपको चाहिए वैसा मिल जाएगा फैंसी में। ये वाले बहुत अच्छा लगत भैया मोला। ये जैसे देख सकते हो, पूरा फैंसी डिजाइनर लहंगा है, पार्टी वियर। अच्छा लगत ये वाले। इसमें कलर डिजाइन आपको और चाहिए तो और भी देखने मिल जाएगी हमारे पास। हल्दी बर बहुत अच्छा है। हाँ, हल्दी में पहन सकते हैं, एकदम बढ़िया लगेगा ये चीज़। जी, बढ़िया बढ़िया लहंगा दिखत ना। ये जैसे आप देख सकते हो, हमारे यहाँ पे जैसे आप एक एक देखेंगे तो ये पूरे एक एक केबिन बनाए हुए हैं। अच्छा, सबके अलग अलग केबिन है का भैया? हाँ, तो ये एक कस्टमर एक केबिन, जैसे परिवार के साथ आप खरीदारी के लिए आए हो, हाँ, हाँ। तो एक जगह पे बैठ के सारी खरीदारी आपकी हो जाएगी। हो जाएगी। पूरी। हाँ, कहीं इधर उधर आपको भटकने की इसमें जरूरत नहीं रहेगी। केबिन ला भी दिखाबो संगवारी मन ला। हाँ। ये तरफ आप मन देख सकत हो संगवारी हो, सब अलग अलग वैरायटी के रखाए हुए है लहंगा। यहाँ पे देख सकते हो, अपना पूरा दुल्हन के हिसाब से यहाँ पे चीज़ें मिल जाएगी। अच्छा। दुल्हन के लिए शादी ब्याह में जो भी पहनना है, इसमें आपको सारी चीज़ें यहाँ पे देखने मिल जाएगी दुल्हन के हिसाब से। जैसे भैया लोग आए हुए हैं, कहाँ से हैं अभी आप लोग? यहीं राजनांदगांव, राजनांदगांव से खरीदी करने के लिए आए हुए हैं। आज संडे हरे तेखर सेती अउ बहुत भीड़ चलत आप मन के शोरूम में। हाँ, संडे को क्या होता है, छुट्टी का दिन होता है ना, तो इसलिए खरीदारी के लिए पूरे परिवार के साथ आते हैं सभी के सभी। आज हमू मन ला संडे के ही समय मिलिस भैया। जी। यहाँ पे भी जैसे आप देख सकते हो, ये एकदम सेपरेट है। हाँ, मतलब आप आराम से बैठकर खरीदारी कर सकते हैं। जैसे देख सकते हैं, पूरा दुल्हन के हिसाब से जो अभी आजकल नए पैटर्न में चल रहा है, पूरा फिगर वर्क में अलग अलग डिजाइन, कलर, आपको सब वैरायटी यहाँ पे पूरी देखने मिलेगी, सब टाइप की। खा पी के आ जाओ सुबह ले, एकदम दिन भर आराम से दिन भर बैठ के पूरी खरीदारी करो और आपको समय भी नहीं पता चलेगा कि कहाँ बीत गया। कहाँ बीत गया, बिल्कुल। हाँ। बाहर में का चलत पता ही नहीं। कुछ पता नहीं चले। क्या बात है। कब शोरूम के ओपनिंग हुआ है भैया? भैया, जिस दिन अयोध्या में राम जी विराजमान हुए हैं, उसी दिन अपने भी यहाँ पे शोरूम की शुरुआत। एकदम शुभ दिन में करे हो भैया। बस, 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 बस। यहाँ तो बहुत बढ़िया बढ़िया लांचा है भैया, एक आध ठो ट्राई करके देखथन का? बिल्कुल, आपको पहना के बता दे बढ़िया चीज। चलो, खड़ा हो चले में फिर। खड़े हो थोड़ी ना। जैसे ये वाला देखो आप, अभी शादी पार्टी का सीजन है, तो दीदी बढ़िया मस्त नए कलर में पहन के जाओ कि सब आपको देखे। भैया, दिल्ली के चांदनी चौक में लहंगा मन के बारे में सुने, वहाँ बहुत सस्ता मिलथे करके, तो चांदनी चौक दिल्ली के और यहाँ में का अंतर है? भैया, अब आपको चांदनी चौक जाने की जरूरत ही नहीं है। आप समझिए कि दुर्ग में ही हमने चांदनी चौक बसा दिया है। अरे, क्या बात है! जिसमें आपको चांदनी चौक से सस्ते लहंगे और वहां से ज्यादा सुंदर लहंगे और दिल्ली के जो जो वैरायटी है, वो सब यहीं देखने मिल जाएगा। दिल्ली जाए टेंशन नहीं होते, जाए खर्चा दुनियादारी से पूरा बचत है। बिल्कुल, बिल्कुल, पूरा पूरा बचही आपके पैसा। दुर्ग के पुलगांव चौक, महालक्ष्मी मार्केट। होलसेल कपड़ा मार्केट। होलसेल कपड़ा मार्केट, हाँ। हाँ, और यहाँ पे आप आओगे तो दूल्हे साहब और लवली लुक्स दोनों एक ही छत के एक ही छत के नीचे। और आपको एक साथ पूरा दूल्हा और दुल्हन दोनों भर पूरा वैरायटी देखे भर मिल जाही। मैचिंग बर भटके नहीं लगेगा। कहीं भटके भर नहीं लगही। अरे वाह, ये तो एकदम सुंदर लगत हे। क्या बात है, लगत हस एकदम परी जैसे। हाँ। ठीक है दीदी, कैसे लगत हे? हाँ, बहुत बढ़िया लगत हे। तो एला पैक करो फिर। एक आध ठो देख लेते। हाँ, बहुत बहुत सारे, जतका ते बोलबे वतका दिखा। चल ना, एक आध ठो बाद में अपन देख लेबो। बाद में देखबो। हाँ। लेकिन एमे बढ़िया लगत हे, कलर एकदम मैचिंग करत हे। एखर हिसाब से मोरो बर मिल जाही। मिल जाही, मिल जाही, पक्का मिल जाही। सेम मैचिंग में, सेम मैचिंग में दे देबो भाई। अपन एक साथ खोले के मतलब यही है कि जैसने आप लड़का भर पसंद करत हो वैसने लड़की भर, और जैसने लड़की भर पसंद करत हो वैसने लड़का भर। लड़का भर भटके के जरूरत ही नहीं है। जरूरत ही नहीं है। मैचिंग में पूरा एक के जगह मिल एक के जगह मिल जाही। चलो ठीक है, निकालो मनीषा जी। तो भैया, अभी शादी के सीजन आथे, तो दुल्हन वाला भी लहंगा कुछ अच्छा सा दिखाते हो। यहाँ तो लगे हुए हैं बहुत सारा। जैसे ये वाला देख सकते हो दीदी, ये दुल्हन के हिसाब से ना, मैं आपको अभी सबसे सुंदर अभी जो फिगर वर्क वगैरह में चल रहा है, जैसे इसमें देख सकते हो आप, चिड़िया बनी हुई आएगी, मयूर बना हुआ आएगा, हाथी बना हुआ आएगा। तो अभी सबसे नए में ना इस टाइप का फिगर वर्क वाला ज़्यादा चल रहा है। एक ये भी आप अभी ट्राई करके देखिए। इसका वर्क बहुत अच्छा लगा भैया। ट्राई कर हुला। ट्राई करता हूँ अभी। आपके यहाँ तो भैया तो लहंगा के भंडार दिखत हे एकदम। भैया, लहंगे की पहचान ही, हमारी पहचान ही सिर्फ लहंगा है। हाँ। अभी शादी के सीजन चलत हे, तो कौन से कलर के ज्यादा डिमांड है भैया? अभी भैया इस बार जैसे देखेंगे तो ज़्यादातर लड़कियां जो डिमांड कर रही है वो रानी कलर और मेहरून कलर। अच्छा। ये दो कलर, और तीसरे में बोलेंगे तो मल्टी कलर का ज़्यादा चल रहा है, जिसमें जैसे थोड़ा सा हर कलर मिक्स टाइप का आ जाए है, हाँ। वैसा वाला। अब जैसे इसमें देख सकते हो आप कि इसमें दो दुपट्टा आ जाएगा। अभी आजकल कैसा है कि नया हो गया है कि एक दुपट्टा, हाँ, तीन पीस वाला, तो ये वैसा ही आएगा जिसमें एक दुपट्टा अंदर से डाल सकते हो, एक दुपट्टा सर के लिए आ जाता है। अच्छा। हाँ। तो वो लगने से क्या हो जाता है, थोड़ा सा लुक बढ़ जाता है। लुक बढ़ जाथे, हाँ। अब जैसे आप देख सकते हो, ये मैचिंग में अंदर के दुपट्टा हो गए। और ये सर भर जो है, ये वाले दुपट्टा बाहर के लिए अलग है, हाँ। ये ऐसे। क्या बात है, एकदम लगत हस परी जैसे, दुल्हन, दुल्हन बन गया। ये पहनते ही आपको वापस अपनी शादी वाला दिन याद आ जाएगा। याद आ गे वो दिन। याद आ गे भैया। हाँ। 2 महीना में बचे हे हमर सालगिरह आए में। वाह, फिर तो भैया एक लहंगा बनता है शादी वाला ही वापस से। ठीक, ठीक। लगत हस। पहिनेच रहिबे कि अब निकालवाबे भी? निकाल देथों भाई, मोर तो शादी हो चुके हे, कतेक ला पहिनहूँ मैं? हाँ, अच्छा। तो अब आप अपने व्यूअर्स को जरूर बोलिए कि जिनको भी दुल्हन के लिए चाहिए तो इस टाइप का डिजाइनर यहाँ लवली लुक्स में आके जरूर देखें। जरूर देखें, मैचिंग है पूरा और भंडार है यहाँ लहंगा के, एक से एक कलर, नवा नवा वैरायटी, कमाल के कलेक्शन। ये जो दुकान है, ये सब्बो झन बर है, जैसे अमीर से अमीर और गरीब से गरीब। हाँ। सोचे के जरूरत ही नहीं है, यहाँ पे हर रेंज के उपलब्ध है। जैसे मैं आप मन ला स्टार्टिंग में बताए रहे हूँ कि हमारे पास 1000 रुपये से चालू हो जाते हैं, वैसने का है, सिंपल लहंगा जो है 1000 रुपया से चालू हो जाता है और दुल्हन भर जो है 3000 रुपया से रेंज चालू हो जाती है। अच्छा। तो आप जैसने पाओ वैसने अपन हिसाब से ले सकत हो अपन बजट में। तो डराए के जरूरत नहीं है। डराए और घबराए के बिल्कुल जरूरत नहीं है कि बड़ा दुकान है कि हमन घुसन कि नहीं घुसन, वैसने वाले कोई काम नहीं है। जी। बिंदास आओ और बिंदास खरीदी करो। जैसे उसके बाद यहाँ पे जो है ये अपना प्रीमियम आ जाएगा, जैसे जिसको थोड़ा सा हैवी लुक में चाहिए। हाँ, थोड़ा हैवी लुक। ये यहाँ पे आपको पूरा हैवी लुक में देखने मिलेगा। आजकल लड़कियों के हिसाब से जैसे थोड़ा सा फैंसी वाला पसंद करते हैं ऐसा डिजाइनर में, हाँ। ये पूरा ऐसा डिजाइनर वाला मिल जाएगा। क्या बात है, वाह। वाह, बहुत बढ़िया लगत हे वाले तो। ज्यादा वजन भी नहीं है। बिल्कुल भी वजन नहीं आएगा, एकदम ही हल्का और लाइट वेट में रहेगा ये। ले त लगा के देख एक कन ते ऐसे देख कैसे। आज भाभी आपको छोड़ेगी नहीं यहाँ पे बिना शॉपिंग किए। हाँ, बिल्कुल। ये ग्राहकों के लिए पूरा अंदर जितना आप कलेक्शन देख सकते हैं, आप देखते देखते थक जाएंगे, इतनी वैरायटी आपको यहाँ पर देखने मिल जाएगी। अरे बाप रे। लाइन से देख मनीषा। हाँ, कलर चॉइस आप जो चाहो वो कलर डिजाइन पसंद कर सकते हैं यहाँ पे सभी टाइप की। ऐसे नहीं है कि यहाँ आए हैं तो एदे चीज के कमी रह गई वाला बातें नहीं है। नहीं, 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 आप आए हैं तो सारी पसंद आपको, बस आपको दिमाग में बिठा के आना है कि आज खरीदारी करनी है। खरीदारी करनी है। बस उसके बाद तो आपको हो ही नहीं सकता कि हमारे यहाँ पसंद ना आए। ना आए, बिल्कुल भाई, बहुत सारा है तो एकदम भाई। क्या बात है। हाँ, ये तरफ ले भी निकल जाए, दो दरवाजा है। हाँ, ये तरफ ले आगे। दीदी के शादी होने वाला है, लगत हे। खुश लगत हे। बहुत सुंदर दिखत दीदी है। चलो, बढ़िया है। चल मनीषा, अब सेकंड फ्लोर में आ गए। यहाँ अब दूल्हा मन सजथे। ये फ्लोर में, सेकंड फ्लोर में पूरा दूल्हा मन के सजे के कपड़ा लत्ता हवे। अब ये तरफ जैसे आप मन ह देखो संगवारी हो, तो कुर्ता पजामा है, अलग अलग कलर के, देखो रंग रंग के, किसम किसम के। तोला तो देख रहे हैं तोर बर। हाँ, है नी? तोर बर भी देख लेथन। देख सकत हो आप मन ह, एकदम चकाचक लगत हे। नवा शोरूम है तो बात ही अलग रथे नवा शोरूम के। हाँ, नवा नवा दिखत सब। सब नवा नवा दिखीच, कैसे नहीं दिखी, नवा हरे त। कैसे मैम, कहाँ ला हो? हमन भिलाई से। भिलाई से हो? हाँ। तो यहाँ के नवा शोरूम के बारे में कैसे जाने हो? पता चलिस हे, बहुत अच्छा कलेक्शन है। हाँ, हाँ। जो भी देखो तो पसंद एक बार में आत हे, हमन ला आत अभी तीसरा बार हो गए। अच्छा, तो अच्छा, हिसाब से ही खरीदी करता हो? अभी करत हन, है ना? हाँ। हमारे यहाँ भी दूल्हा सजना है अभी। क्या बात है। तो दूल्हे साहब से ही खरीदी होत है, है ना? तो कौन बना दूल्हा, बेटा? बेटा बड़े वाला। अरे क्या बात है, बधाई हो एडवांस में आपके बेटा ला। धन्यवाद, है ना? जी। चलो, ठीक है। अच्छा कलेक्शन है। कहाँ ला हो आप मन? भिलाई। क्या नाम बताया? कल्याणी चंद्राकर। चंद्राकर जी, चलो ठीक है, लो भाई, पसंद कर डरिस का ठन ला? हाँ, हो गए, और खरीद रहे हैं, दोबारा आ गए आज फिर कुछ कुछ। अब आप मन ला हमन ह लेके जात हन शेरवानी वाले सेक्शन में। ये देखो आप मन ह, ये सब नया नया आया है मोर ख्याल से, इसे लगत हे। साफा है, शेरवानी है, साफा, शेरवानी। जूती भी है, है नहीं? हाँ। मैं तो तुरंत मालूम है ना, दूल्हे साहब से ही खरीदी करे रहूँ जब हमर बिहाव हो रहिस था। हाँ। काबर कि यहाँ के जो कपड़ा मन के क्वालिटी है ना, वो काफी तगड़ा रहिथे। अब ये तरफ दूल्हा भी है जो है सजत हे, देख सकत हो आप मन ह, बहुत सुंदर लगत हे भैया जो शेरवानी पहने हैं। यहाँ के कलेक्शन जबरदस्त है ना। हाँ। और यहाँ पूरा भंडार है। भंडार है, शेरवानी के भंडार। हाँ, शेरवानी के भंडार। देखो कितना मस्त सुंदर सुंदर ये जूती है, है नहीं? कोई कमी है एमे? लगत हे? कोई कमी नहीं है। सब प्रकार के मिल जाए। अब साफा ल देख कतना वो भी सुंदर लगत हे। अब लाइटिंग मन के का कहना, लाइटिंग भी बहुत बढ़िया है, मस्त झूमर लगे है, कितना अच्छा लगत हे। लाइटिंग कितना मस्त लगत हे। हाँ। अब ये तरफ देखो, दूल्हा के शेरवानी, अब ये दुल्हन के लहंगा। लहंगा, हाँ। यही क्वालिटी है यहाँ। हाँ। एक ही छत के नीचे दूल्हा और दुल्हन के दोनों चीज मिलत हे। ये तरफ देखथन आप मन ला और दिखाथन। हंसत हे दीदी मन हा, हमन वीडियो बनात हन त देख सकत हो, ये भी कितना मस्त लगत ना। हाँ, बहुत मतलब एक कलर के कई ठन हवे, ऐसे वाला नहीं है कि एक ही पीस है, नहीं, कई पीस हवे। तीन चार, तीन चार पीस है, है नहीं? मस्त लगत हे दे, हाँ, है ना? हाँ, बढ़िया लगत हे। एक आध ठो ट्राई करतेस का जी? हाँ, एक आध ठो ट्राई करबो ना, ये तरफ भी देख ना। हाँ। कितना मस्त लगत हे ना। बहुत अच्छा लगत हे। अरे धन्यवाद। हाँ, ते पहन के देखे रहे। वर्क मन एकदम बढ़िया लगत हे। हाँ, वर्क मन बहुत प्यारा लगत हे। मैं तो पहन के देख डरे हूँ, तहूँ पहन के देख लेते। हाँ, ले ने, एक आध ठो ला पहन के देखबो ना। हाँ। कहाँ से हो? बिकट मुस्कुरात हो बहिनी। यहीं से है हम लोग। अच्छा, तो लहंगा ले ला हो, का लेत हो? हाँ, भाभी के लिए लहंगा भी लिए थे। अच्छा, भाभी के लिए ले ले हो। हाँ, भैया के लिए देख रहे हैं। अच्छा, ये देखो संगवारी हो, एक ही छत के नीचे भैया के लिए और भाभी के लिए लेवत हे मन। तो ये जो है, आप मन ला देखे बर मिलही लवली लुक्स और दूल्हे साहब में। कैसे लगत हे यहाँ के जो अपन देखत हो कपड़ा मन ला? अच्छा लगा, बहुत अच्छा लगा। क्वालिटी है नहीं? हाँ, है ना। चलो, बढ़िया है। देखो जी, देखो, दोनों कोई सेम कलर, देखो, लहंगा भी सेम है और दोनों सेम सेम है कलर, ये मैचिंग। वही तो बोला था, मैचिंग मैचिंग है। ये देखो। क्या बात है, मतलब ओला लेवत कहाथे। एला लेवत हन। अच्छा, चलो बढ़िया है। कते पसंद आत आप मन ला? अच्छा, ये पसंद आए। अरे। अच्छा। हाँ। कैसे पता चलिस हे नवा शोरूम खुले हे करके? नामे काफी है भैया। है नहीं? दूल्हे साहब नाम ही काफी है, देख सकत हो भैया मन बतात हे। तो आप मन के शादी कब है भैया? मोर नहीं है। अच्छा, भैया के शादी है कब? तो चलो। अरे चलो, बस सॉरी, माफ करो भाई, गलती हो गई मोर से। जल्दी हो जाए। चलो, भैया के शादी होथे तो सबले पहले तो आप मन ला बिहाव के गाड़ा गाड़ा बधाई एडवांस में। धन्यवाद, धन्यवाद। कहाँ बने हे ससुराल? भिलाई। भिलाई? Model town. Bhilai से भिलाई? हाँ, पास में है। पास ही है, पास बढ़िया है। और यहाँ एक ही छत के नीचे दूल्हा दुल्हन। हाँ ना, दोनों का हो गया है। दोनों को हो गया? दोनों का हो गया। अब का चाहिए? हाँ ना। चलो, बढ़िया है। तो देख सकत हो, सब खुश है यहाँ, जो भी मतलब आथे दूल्हे साहब में और लवली लुक्स में सब खुश रहथे, खुश होके आथे, खुश होके जाथे। ये देखो, आप मन ला ये जो है जोधपुरी देखे ल मिलही। एक आध ठन ला आप मन ला हमन निकाल, ये देखो संगवारी हो, मैं निकाल के दिखात हूँ आप मन ला। यही कलर के मैं जोधपुरी पहने रहूँ रिसेप्शन में, तो मालूम है? हाँ। याद है नहीं? हाँ, यही जो रहिस हे। हाँ, दूल्हे साहब के ही तो रहिस हे। हाँ। चल ना, ए डहन तो ब्लेजर दिखाई देथे। ब्लेजर ये भी जो है एकदम नया आहे लगत हे। नया तो दिखत हे इसने। ये टू पीस है। अच्छा। हाँ, ये टू पीस है, मालूम है? हाँ। देख, कितना मस्त लगत हे। हाँ, बढ़िया लगत ब्लेजर मन तो। एकदम जहाँ जैसे नवा आथे ना, तुरंत यहाँ दूल्हे साहब में आ जाथे। हाँ। सगाई के ब्लेजर ला त यहीं ले रहे? सगाई के भी यहीं से ले रहा हूँ, जोधपुरी शादी के रिसेप्शन के भी यहीं से ले रहा हूँ। वो तरफ भी जो है रखाए हुए ब्लेजर, देख सकत हो आप मन ह। तो संगवारी हो, यदि आप मन ला भी खरीदना है दूल्हा या दुल्हन के कोई भी प्रकार के सामान, तो बिल्कुल आप मन भी आ सकत हो दूल्हे साहब and lovely looks wholesale market, Pulgaon चौक, दुर्ग शहर में हवे। और दूल्हे साहब के शॉप जो है अलग-अलग शहर में हवे छत्तीसगढ़ के, आप मन ला जहाँ पास पड़ही वहाँ जाके खरीद सकत हो। ठीक है संगवारी हो, बढ़िया शादी के सीजन चलत हे, तो देर मत करो, कहाँ खरीदना है करके आओ। दूल्हे साहब, लवली लुक्स, दूल्हा दुल्हन एक ही छत के नीचे, मैचिंग ड्रेस आप मन ला मिलही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।